एसो सरपंच में तिही जीतबे कका। पक्का गा? तो कोन जीतही गा? हमर पूरा सपोर्ट हे ना। त कुकरी मंगा। हाँ, हाँ, मंगा, मंगा। अरे, फुल पार्टी दूँ ना। तहूँ खड़े हस का जी? हव। का में खड़े हस? भुइयां म खड़े हंव। अरे, मैं वो बात नहीं करत हंव, सरपंच बर खड़े हस का, ये पूछत हंव मैं। हाँ, नहीं हंव चुनाव में खड़ा मैं। त कोन ला फुल पार्टी देहूं कहत रहे जी? अरे बाबा, आज मोर बर्थडे रहिस हे, त अपन संगी मन ला पार्टी दूहूं तेला कहत रहेंव मैं। हाँ, हेलो। हाँ, कहाँ पहुँचे हो तुमन? मैं निकल गे हंव। सिविक सेंटर में मिलिहा तुमन सब झन। अरे। चुनाव के समय खाए पिए में मजा आ जाथे जी। हाँ भाई, हर साल चुनाव काबर नहीं होय? हाँ, हर साल चुनाव होतिस, हर साल खाए मिलतिस। जय राम बाबा। जय राम, जय राम। कहाँ गा? एक झन चुनाव लड़इया बलाए रहिस दारू पिए बर, गे रहेंव। त के ठन जमा दे बाबा? दू पौवा जमा दे। का बात हे बाबा? अरे वो का एको कनिक जनावत नहीं हे साले ह। का जनात नहीं हे गा? दू पौवा पिए हंव, ओहू बिना पानी के। अच्छा। तभो नशा नहीं करत हे साले ह। अरे हमू मन आज दिन भर झोंकत हन गा, लेकिन एको कन नशा चढ़ते नहीं हे। कैसे भाई? हाँ भाई, सही केस भाई। साले मन ह दारू के शीशी में पानी भर के पियात होही का बाबा? का पता साले मन ह पानी ल भर के दे देथे, का करथे ते। हाँ, ये तो मोला बड़ डर लगत साले। ले तो बाबा, हमन जावत हन। कहाँ जात हा जी? खोरबाहरा घर जात हन, ऊ बुला हे। ओ खोरबाहरा घला खड़े हे चोरहा ह, सरपंच बर? नहीं, ओ पंच बर नामांकन भरे हे। वो नहीं जीते साले हा। लगथे खोरबाहरा के साथ में बबा के पुराना दुश्मनी हे। न गा? अरे, वो बहुत बड़े फ्रॉड आदमी हे साले हा। कैसे माने? अरे, अपन टूरी के शादी करिस त मोर कर ले 20,000 रुपया मांग के लेगे रहिस हे। आज 15 साल हो गे, देख नाव नहीं ले साले। त चोरहा जीतही साले ह। हाँ भाई, ले त दे देना रहिस हे कायदा से। तुमन वो चोरहा ल वोट मत देहू, बता देथंव मैं। हमन पीबो खाबो भुला जाबो। कैसे भाई? हाँ भाई। हम थोड़ी ना कहत हन हमला खवा पिया पार्टी दे कहिके। कैसे भाई? बताए। हाँ भाई। 5 साल में एक बार मिलथे फोकट में खाए पिए बर। कैसे भाई? हाँ भाई। मने वो साले खोरबाहरा ल वोट नहीं देना। अरे नहीं देन गा, ते निश्चिंत रहा। हाँ ले ठीक हे, तुंहर बात में मैं विश्वास कर लेंव। देख, गिर गे वो। हाँ, गिर तो गे। बाबा। हाँ। ते विश्वास के बात करेस, त मोर मन में एक ठो बात आ गे। का बात आ गे? तेकर ले अच्छा ते खोरबाहरा के अपोजिट में खड़े हो जा न गा। मैं जीत जाहूँ जी? हमन तो तोला जिताबो गा। कैसे भाई? वाह, सही कहत भाई ह। त तुमन तो दूसर वार्ड के हो बे, मोला कैसे जिताहू? दूसरा वार्ड के हरन त का होगे? प्रचार तो तोर करबो ना। हाँ, तुंहर पर विश्वास कर सकथंव मैं। चल त भजिया खवा। खा ला, हमें का हे? भजिया दे जी ये मन ला। ए साल इही जीतबे बाबा। कैसे भाई? हाँ, एला कोन हरा सकथे गा? एकरे दबदबा हे। मोर खाता में लिख देबे जी, चुनाव के बाद देहूँ पैसा ल। बाबा, चुनाव होत ले हमन इसने रोज भजिया खाबो का? ताकि तोर खाता में लिखवा देबो। हाँ, ठीक हे ना। चुनाव होत ले जतका भजिया खाही, एमन ह खवा देबे। अउ मोर खाता में लिख देबे। अउ चुनाव हार जाबे त? अब कहूँ हार जाहूँ ना, त चोरहा मन पटाही। आय? भाई, 20 रुपया दे तो। ए ले भाई, नाश्ता के पैसा, डोकरा अपन पैसा ल दिही। पैसा ल काबर पटावत हबे? तोर जीते के गारंटी हमन नहीं लेन डोकरा। कैसे भाई? हाँ भाई। अपने सीजी शो।